जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। टूट गए बॉस, इसको गोदी में खिलाया और बिहार का होनहार लड़का तो वो आत्महत्या नहीं कर सकता है। वो निश्चित रूप से एक साजिश है, बहुत बड़ी साजिश है। आप लोगों से, मीडिया कर्मी से मेरा आग्रह है कि वो बिहार का लाल उभरता हुआ कलाकार, एकमात्र वह स्टार था। स्टार कलाकार तो बहुत हुए, लेकिन वो स्टार था, सुपरस्टार था। उसकी हत्या की गई है। इससे पहले उसका मैनेजर का हत्या हुआ। जैसी रउआ सब भोजपुरी श्रोतागण के हम जीजी तिवारी जी भोजपुरी फैंस क्लब के माध्यम से प्रणाम कर रहल बानी और आप लोग के रिपोर्ट में बतावे जा रहल बानी कि जैसे आप लोग के मालूम बा के बॉलीवुड के अभिनेता और बिहार के आन बान शान, बिहार के लाल अभिनेता सुशांत सिंह जी सुसाइड कर ले बड़े मुंबई में काल। जी हाँ भैया, अपना फ्लैट पे वो फांसी लगा के सुसाइड कर ले और ऐसे सब कोई हैरान हो गई। पूरा बॉलीवुड, पूरा देश, जे भी उनकर फॉलोअर बाटे, जे भी उनकर फैन बाटे, और खास करके बिहार के लोग तो ज्यादा हताश हो गए। काहे कि बिहार के एगो ऐसा स्टार रहन के जो स्टार ही ना रहन, बॉलीवुड में एगो बहुत बड़ा अपन पहचान बनैले रहन, बॉलीवुड में एगो सुपरस्टार के पद पे रहन, उनकर करियर जबरदस्त रहे। जी हाँ भैया, ऐसे पूरा बिहार दुखी बाटे और सब कोई दुखी बाटे। पूरा भोजपुरी इंडस्ट्री हमनी के जौन की बिहार यूपी के भोजपुरी इंडस्ट्री शान हटे, भोजपुरी इंडस्ट्री के सुपरस्टार लोग भी सब कोई दुखी बाटे। पवन सिंह जी, खेसारी लाल यादव जी और भी जितना कलाकार बाटे, सब कोई अपन सोशल अकाउंट से पोस्ट डाल के उनका आत्मा के शांति खातिर भगवान से दुआ कैले बाटे और बहुत सब कोई दुखी बाटे। और सबके के मन में सवाल बा कि आखिर काहे कलेला, इतना अच्छा करियर रहे, आखिर बढ़िया इतना जबरदस्त पहचान बनल रहे, वो बिहार के लाल के बॉलीवुड में इतना बड़ पहचान बनेले रहे। सब कोई के सवाल बा आखिर काहे, और सबके मन में यह सवाल बा। मीडिया में अनेको बात हो रहा बा, लेकिन जो बात निकल के आ रहा बा सामने कि डिप्रेशन के शिकार रहन, टेंशन में रहत रहन, काफी उदास रहत रहन और अकेलापन रहे। जी भैया, आपके बता दी कि कुछ दिन पहले, एक हफ्ता पहले उनकर मैनेजर जे की लड़की रही उहो सुसाइड कर ले रही। अब ये बात निकल के आ रहा बा कि इनकर मामा जी वीडियो में आके बोलले बाड़े लाइव मीडिया में कि इस सुसाइड ना, हमार भांजा सुसाइड ना कर सकता बल्कि हत्या करावल गइल बा। जी भैया, अनेको जौन की बात हो रहा बाटे, पोस्टमार्टम के रिपोर्ट आ गइल बा जेमे खुलासा भइल बा फांसी लगा के सुसाइड कैले बाड़े। लेकिन अभी और रिपोर्ट आवे वाला बा कि का कोनो केमिकल उमकल कोई दवाई खइले बाड़े। जी भैया, ऐसा कुछ बात बहुत सारा अभी बात सामने आ रहा बा। पूरा बात क्लियर नहीं खे भइल, अभी पुलिस रिपोर्ट सब कुछ जांच चल रहा बाटे, लेकिन सब कोई दुखी बाटे। आप लोग भी नीचे कमेंट सेक्शन में उनका आत्मा के शांति खातिर भगवान से कामना करी जा और अपन भाषा वाला चैनल से जुड़े रही जा। लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के, घंटी वाला बटन दबा के कोनो भी खबर सबसे पहले देखे और जाने खातिर जय भोजपुरी एकता बना के रखे।